सज्जनो, तेजाजी महाराज रो जन्म, आज तेजाजी महाराज रो जागण है। तेजाजी महाराज रो भजन शुरू करूं, बीरो पहले आपने 2 मिनट तेजाजी बारे में बता दूं। वैसे सब गुणीजन हो। तेजाजी महाराज रो जन्म विक्रम संवत 1130, माघ सुदी 14, वार गुरुवार रे दिन खरनाल, नागौर जिला रे खरनाल गांव में होयो। पिता रो नाम ताहड़ जी हो और माता रो नाम रामकुमारी हो। अलग-अलग लेखां में, अलग-अलग राव री बहियां में, अलग-अलग इतिहास में अलग-अलग बखान करियोड़ो। रावां री बहियां में लेख आवे जका में तेजाजी रा बड़ा पिताजी रा लड़का पांच बतावे और तेजाजी आपरे पिताजी रे एक ही लड़का बतावे, लेकिन इतिहासकार लिख्यो के तेजाजी सगा भाई छह हा। सबों मोटा रूप जी, रण जी, गुण जी, महेश जी, नग जी और हेंगों छोटा तेजाजी महाराज हा। तेजाजी महाराज रो जन्म, पहले अपना बूढ़िया बडेरा ने मेले जावता तो कोई ढंग रो आदमी मिल जातो, मन मिल जातो, बठे रिश्तो कर देता। तो तेजाजी महाराज माघ री 14 ने जन्मिया और पेमल माता रो जन्म हुयो बुध पूर्णिमा रे दिन। तो 8-9 महीना रा हा बण टेम पुष्कर मेलो भरीज्यो, अठीनूं धोलिया जाति रा जाट पुष्कर मेले गया और बठीनूं झांझर जाति रा जाट भी पुष्कर मेले आया। आपस में गनायतां रो मन मिलियो और बालपणा में तेजाजी महाराज रो विवाह कर दियो। सबों पहली तेजाजी महाराज री कथा ई गाजियो गाजियो जेठ आषाढ़ को तेजा, बीमें आप सुणियो होला। तेजाजी महाराज माँ ने पूछे, म्हारी कुण सगाई करी, कठे करी? तो तेजाजी महाराज ने माँ केवणे लागी, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ। अरे काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ। म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। थारा काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा, तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। बालपणे तेजाजी महाराज रो विवाह होगो। थोड़ा दिना पछे तेजाजी रा मामी सुसरो हा खाजूजी काळा, जका तेजाजी रा पिताजी ताहड़ देव जी ने कोई ऊंधा बोल बोल दिया और बठे तलवारां चलगी तो तेजाजी रे पिताजी ताहड़ जी रे हाथों तेजाजी रो मामी सुसरो खत्म वेगो, माथो बटगो। तो तेजाजी री सासू कहे रे, जको म्हारे भाई ने मारियो बठे म्हारी बेटी ने बींदणी बणाई कोनी मेलूं। तो दोनों परिवारां में खींचाताण पचगी। अठीनूं दिन निकलता गया, तेजाजी महाराज जो जवान हुया और माँ कियो, बेटा, आ तो है कोनी नौकर चाकरां री कमी, नौकर चाकर घणा ही है बेटा, लेकिन जाट रो बेटो तो कितो ही मोटो हो जावे तो खेती करतो ही हकरो लागे बेटा। जाट रो बेटो खेत में जा, जितो बीज बावे जितो बा, हाळी रे बायोड़ा तो मूंग मोट निपजे, लेकिन बेटा थारे बायोड़ा मोती निपजे। माँ बेटा ने खेत में भेजियो। तो तेजाजी महाराज पूरे दिन खेती करी और दिन दोपहर हुरज री किरणां माथे आई और आधी बतवरिया पाछी घरे गी। तेजाजी री भोजाई रूपजी री लुगाई पद्मावती केली भातो मोड़ो लेर आई। तो तेजाजी महाराज भाभी ने कह्यो, भाभी, औरां री तो बतवरिया पाछी घरे गी और थे इता मोड़ा आया हो, पासणिया पेट में गी, भूखा मरता रा म्हारा प्राण निकले। तो भाभी केवणे लागी, तेजाजी, इतो मोटो परिवार है आपणो, इतो मोटो परिवार है, सुबह उठूं और काम में लागूं, कितो काम करियो? भोजाई केवणे लागी, अरे मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ, म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो। ए देवर, मारा छोटकिया ने हिंडे रोवतो छोड़ आई और थने इता इता ही ऊन ऊन फलका भावे तो थारी परणी ने लिया बा रोटियां पोई पोई आपरा पिताजी ने घाले। तेजाजी महाराज रे बोल काळजे घाव करिया, भाभी कठे बींदणी, किने लाऊं? अरे थारो ब्याव हुयोड़ो, थारी लुगाई पीर में बैठी, बीने ला, और किने ला, ऊना ऊना फलका थने बा घाली। तेजोजी महाराज कह्यो, ए भाभी, अबे जे जाटणी रो जायो हूँ और ओ सूरो थने वचन देवे, बे रोटी जीमूला तो परणी रे हाथ री जीमूला, नी है प्राण त्याग देऊला। तेजोजी महाराज बेलिया ने केवणे लागा, हरियो हरियो घास खाजो बेलिया म्हारा, पाणी पीजो थे गेंद तळाव रो। घरे आई माँ ने हेलो मारियो, माँ, भाभी चुभता बोल बोलिया, मारो कठे सासरो करियो, अतो पतो बता। अरे माँ कियो रे बींदणी जुल्म कर दिया, इने कठे बतायो, मैं आज ताई 30 बरो वेगो मारो बेटो, लेकिन इने आ कोनी बताई थारो हारो कठे करियोड़ो, क्योंकि पाछी मैं नी चाहूँ के पाछी तलवारां बेवे, खून री नदियां बे जाए, ई वाते मैं बात ने ठंडी नांख दी। कियो माँ, सासरे जाऊंला अर परणी ने लाऊंला। कियो बेटा गेली बातां मत कर, भाभी थने बोलगी तो मैं इने आगा करूं और बेटा बात ने भूल जा। कियो नहीं माँ, लाऊं तो लुगाई ने और रोटी जीमूला तो बीरे हाथ री जीमूला, मैं भाभी ने वचन दे दिया। माँ मना करे, भोजाई मना करे, जोशी जी ने बुलाई टीपणो देखावे के तेजा, जोशी जी केवणे लागो, सासरे मती जाओ, मने थारी धोळी देवळी दिखे, थारी मौत दिखे तेजा, सासरे मती जा। आंतोड़ी तीजा ने सासरो जाइए, लेकिन अबकले मती जा। तेजोजी महाराज केवणे लागो, जोशी, मैं मारी लुगाई ने लावणे जाऊं और तू मने खोटा खोटा हुगना री बातां के के डरावे और सूरो पूठ नहीं मोड़े, सूरो तो सासरे जावेला। महात्मा लिख्यो, सुर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, अरे मरणे ने मंगल गिणे जारे मुख पर बरसे नूर। खोटा हुगन होया, खाली भांडे पणियारिया मिली, बड़ी तारा भाळा मिलिया, खुला जटा नारी मिली, मिनकी रस्तो काटियो, लेकिन तेजो पूठ नहीं मोड़ी। सासरे गया, दिन बदिया रो टेम हो, सासू जी तेजा जी ने पहचान लिया, कियो लीलण लियोड़ो कोई धोळियो जाट आयो, कियो कुण आयो रे काळा रो खायोड़ो, मारो चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजो जी महाराज रवाना वेगा, पेमल दौड़ती दौड़ती आई, परणिया ने मनाई पाछी घरां लेगी। सजनो, तेजा जी ने आपां लोग क्यों मनावां? आ कोनी के खाली जाट ही तेजा जी ने मनावे। पहली बार लुगाई ने लेवणे गया आपरे हारे। आज जे जान रवाना वे और कोई कहती हुआ नी के बींद रा काको चलगा, तो बात चौड़े नी करे चौवटा में के पहली इने फेरा खाड़ लो, बींदनी ने घरे लियो, पछे बात खोल दो के काको जी चलगा। लेकिन तेजो जी महाराज आपरी लुगाई ने लेवणे गया। आधी रात रा आई लाछा गुजरी हेलो पाड़ियो, जीजाजी, मारी चोर गायां लेगा, थे बारा चढ़ो। कियो ए लाछा, मैं तो खुद मारी लुगाई ने लेवणे आयो, पावणो आयो और पावणा ने नाते मेलो। कियो छतरी थारो धर्म हटे कंवर तेजा, ढालां ने तलवारियां बोझां क्यों मरे, आने हेटी मेल दे। कियो ए लाछा, थारी गायां री बारा ओ तेजो चढ़ेला। रात री 12-1 बजे सजनो, हारे गियोड़ो पावणो कीरी बारा कोनी चढ़ियो, लेकिन तेजो जी महाराज बारा रवाना वेगा। और सूरो एकलो सैकड़ों चोरों हूँ जूझतो हुओ गाय माता री रक्षा करी, तन तन में घाव वेगा, काळा नाग ने जलतो बचायो, कियो मैं थने डसूंला। मैं गाय माता री रक्षा करने जाऊं, पाछो आय थारी बम्बी बेर चुका देऊं। कियो नहीं, नहीं, तू मने जलतो क्यों बचायो? आज मैं 100 वर्ष रो वेतो, मैं थारी काया डस ने बदलो लेऊं। कियो खांडा खेजड़ा री चांद री साख दिराऊं, के जाटणी रो जायो हूँ, पाछो थारी आई बम्बी बेर चुका देऊं। लाछा ने गायां संभाळ और सूरो पाछी सांप री बम्बी गियो के मारी जाति माथे कलंक नी लाग जावे रे के धोळे रो जायो पाछा घरे गियो परो। पाछो जाय नागराजा ने हेलो पाड़ियो, नागराजा, मैं मारो वचन पूरो कियो, थे थारो वचन पूरो करो। नागराजा सोच्यो रे, ई कलयुग में लोग तो मौत हूँ आगा नावे। और ओ सूरो पाछो आई हेलो पाड़े के मैं थने वचन दियो, आधी रात रा थारो वचन निभाऊं। आपां जे एड़ा ने डस लिया तो धरती में भगवान ने काई मुंडो बतावांला। नागराजा केवणे लागो, जा बे धोळिया, आ थारी जिंदगी री मौजां माण, आ जिंदगी थने काळो दान में दीदी। तेजो जी महाराज केवणे लागा, नहीं बासक, बहाना मती बणा, मैं कोई काची माटी रो कोनी बणियोड़ो, जाटणी मने जन्म दियो है। और म्हारा वचन जिण दिन अलोप वेला, जिण दिन सांस निकळ जावेला, थने डसणो पड़ेला। नी डसियो तो मैं वचन हार हो जाऊंला रे, मैं वचन और आणी नी चाहूं। तेजोजी महाराज, शंकर भगवान रा 11वां रुद्र अवतार हा, 11वां शंकर भगवान रा रुद्र अवतार तेजाजी ने माने। तो लाखों बहाना बणावे नागराजा के थारे तो तन तन में लोही टपके, थने कठे डसूं तेजा, तू घरां जातो रे और कंवारी जागां बिना ओ काळो नहीं डसे। तो तेजोजी महाराज केवणे लागा, म्हारी जीभड़ल्यां थे डंक भरो नी बासक राजा ओ, म्हारी जीभड़ल्यां थे डंक भरो नी बासक राजा ओ, म्हारी लीलण रे हाने पे घालो बेसणो। हे नागराजा, तन तन में घाव होयोड़ा, लेकिन म्हारी मुंडा में जीभ माथे कोई घाव कोनी, अठे डस और मने वीर गति ने सिधाओ और आप आपरो वचन पूरो करो नागराजा। तो लाखों हाथा जोड़ी करणा रे बाद तेजोजी नी जावे तो विक्रम संवत 1160 भादवा सुदी दसम रे दिन तेजाजी महाराज ने नागराजा जीभड़ल्यां डस जावे, तेजोजी महाराज ई लोक हूं परलोक में गमन कर जावे। बोलिए तेजाजी महाराज की। तेजाजी महाराज ने सजनो सिर्फ आपां खाली जाट कोनी था। कुड़की मेड़ता हूं आगे एक गांव है जका में पूरा गुर्जर जाति रा जाट है, पूरा गुर्जर जाति रा लोग रेवे, जाटां रो एक भी घर नहीं, लेकिन आज वे 20 साल पहली तेजाजी रो मिंदर बणायो और अबे वे देवनारायण भगवान रो मिंदर बणायो। शेखावाटी में राजपूत लोग भी तेजाजी महाराज ने ध्यावे, ढूंढाड़ में राजपूत लोग भी तेजाजी महाराज ने ध्यावे। अबार तेजाजी रो आपने ध्यान वेला तो सबूं बड़ो मेळो भरीजे परबतसर। जको पहली मेळो भरीजतो पनेर महीने तेजाजी महाराज रो। बण टाइम 1733 रे महीने जोधपुर दरबार हा राजा अभय सिंह जी। अभय सिंह जी कियो, मने रात रा सपना में तेजाजी महाराज दर्शन दिया और कियो, म्हारो जको मेळो पनेर में भरीजे, जको मेळो तू परबतसर भराई दे, थारा मारवाड़ रा चौकड़ा में थारी पूरी साल री इनकम एक दिन रे महीने थारे लाटे लटाई दे। तो तेजाजी महाराज बठूं परबतसर रो हकीम मूर्ति उखाड़ लाई परी और परबतसर में लगाई। आज भी बठे परबतसर रो सबूं मेळो तेजाजी महाराज रे नाम माथे भरीजे। 36 कौम रा लोग तेजाजी महाराज ने ध्यावता। लेकिन अबे कई सजनो संस्कृति खराब होगी, जातिवाद जेर घुळ गो, देवता ने लोग जातियां में बांट दिया। ए थारा रे, ए म्हारा, जातिवादी देवता होगा। लेकिन पहली हळोतियो करता जण 36 कौम रा लोग तेजाजी महाराज ने ध्याता। जमानो चेंज होगो। पहली अपणे नागौर साइड में बींद परणीजणे जावतो नी, बींद परणीजणे जावतो जणा लुगाईयां अपणे मारवाड़ में चोखा चोखा गीत गाती, घोड़ी करे आखा जाखा, जान छड़ो केसरिया रा खाखा। जणा आगती पागती जका जान जावणो होतो जका रे बां ठा पड़ जाती, वे कान लगाए हुणता के लुगाईयां काई गीत गावे रे, के घोड़ी आला गीत गावे, अरे रे के जान रवाना होण आगे हालो। वे गीत हुण रवाना हो जाता। बींद तोरण हमें जावतो जणा कान में आंगळी घाल लुगाई नागौर में तेजो गावती। आज भी गावे वो बूढ़िया छतरियां लियोड़ा। लुगाईयां गावती तेजो और बींद तोरण माथे जावतो। आजकल जमानो इतो खराब होयो, हकरा हकरा घराणा री धूड़ होयोड़ी, बंदोली में नाची, हे ढक्कन खोल दे। अच्छा जलमिया रे, थारा माईत एड़ा हा, ढक्कन खोल दे। फुल सेट होड़ा। हाँ, कोई चोखा बढ़िया गजानंद जी लगाई दो, कोई तेजाजी महाराज रा लगाई दो, कोई चोखा गीत, हकरा गीत घणा ही वे बजाई दो। जका ने जिंदगी में राम सुणी सवाय काम ही कोनी पड़ जाता के ढक्कन खोल दे कलाळी थारी बोतल रो। देखो, ए नी बूढ़िया कोई केवे, नी हमजावणा, नी डीजे आला में कोई लोतर के कठे काई बजावां। बींद तोरण हमें जावते चोखा चोखा गजानंद जी रा गीत गावते, लुगायां हकरा हकरा गीत गावते, वो लुगायां गावे तो हुणे कुण, बीने डीजे ने बाप ने लाई छाती माथे। जेल करा देगी रे छोरी, जेल करा देगी। जेल कराई दे, थने इतनी ठा पड़े, थारी माजी ने लावे ही क्यों इने, हैं? के कोई बूढ़ो डोकरो हुई 80 बरस रो लाई, रामजी कने जावणो तो हारे कोनी, के दादा ने नचाओ, बींद रा दादा ने नचाओ। अब पांच छह जणा नीचे हो जाए, दादा ले ले ऊंचे, डीजे चालू कर। अब वो करी, गिंडकड़ो खाई जाएगो, ओहो, गिंडकड़ो खा जाएगो। थारा बाप ने पांच जणा रे माथे लियोड़ो ने पछे गिंडकड़ो खा जाई। जमाना चेंज होगा साहब। संस्कृति ने लोग भूलगा, पलट गई हवा जमाने की, जिसने भर दिया कहीं की रंग। एक बार सभी सज्जन दोनों हाथ ऊंचा कर जोरदार तेजाजी महाराज जी जय बोलोला। बोलिए तेजाजी महाराज।